यलय् ऐतिहासिक मल्लकालीन उपाकलं सायानं धाइगु नृसिंह यात्रा जूगु दु। दँय्‌दसं यलय् नृसिंह यात्रा गुंलागा पञ्चमी खुन्हु जुइगु खः। यलया खुगू कुलया राजोपाध्याय समुदायं उमेरया वरिष्ठताया आधारय् पालंपाः फुक्क व्यवस्थापनया भाला कयाः उपाकलं साया सञ्चालन याना वइच्वंगु दु। थ्व जात्रा चाहिँ जिमिगु थ्व राजोपाध्यायतय् छगू नितान्त राजोपाध्यायत जक हे संलग्न जुयाः हयेकीगु जात्रा खः। अले थ्व जात्रा यायेत खला जात्रा यायेगु याकःचां छगू समुदायं याये फइ मखु। अय्‌जूगुलिं मेमेगु समुदायत नं समिति यायेगु लागि बाजागाजा अले नाप न्हापा न्हापा चाहिँ थ्व जात्रा यायेत नरसिंह चाहिँ राजोपाध्याय जुइ, अले लक्ष्मी सरस्वती दायाँ बायाँ, अले प्रहलाद लिसें व अप्सरागणत व मस्त चाहिँ ताय् ह्वलीपिं, दुरु ह्वलीपिं, अले बँपुइपिं, दण्डकथि च्वनीपिं, इपिं फुक्कं चाहिँ मेमेगु समुदायपिं नं कयाः चाहिँ न्ह्याकेगु याना वयाच्वंगु खः। आः बरु थुइत चाहिँ अले छगू चाहिँ आः थ्व राजोपाध्यायतय् चाहिँ छगू बिस्कं म्हसीका दुगु जात्रा जूगु कारणं थुइत चाहिँ बरु झी हे दक्व चाहिँ थुकी संलग्न जुल धाःसा बांलाइ धयाः चाहिँ अले जिमि थन स्वनिगलय् च्वंपिं राजोपाध्यायतय्‌पिं म्ह्याय् मस्त, इमित चाहिँ थ्व अप्सरागण यायेगु याना वयाच्वंगु 15-20 वर्ष मयाये धुंकल। वयां न्ह्यः चाहिँ न्हापा सम्पर्क दुपिं मेमेगु समुदायपिन्त नं जात्राय् संलग्न यायेगु लागि याना वयाच्वंगु जुल। आः थ्व जात्रा सकसिगुं नं फय्‌केगु लागि मेमेपिन्सं नं थुकी चाहिँ सहभागिता जुल धाःसा अझ बांलाइ थुकी। आः थुइत चाहिँ जिमिसं मेमेपिं नं सहभागी यायेगु लागि मेमेपिंके गु किसिमं सहभागिता याःसा जिमि थःगु हे सल्लाह जुयाच्वंगु दु। थ्व जात्रा सकसिगुं नं थ्व नरसिंह जात्रा धइगु चाहिँ देश कल्याण व जनता कल्याण यायेगु लागि, अले प्राकृतिक प्रकोपं चाहिँ बचय् यायेगु लागि न्ह्याका वयाच्वंगु जात्रा खः। थ्व जात्रा, थ्व हानं थ्व नरसिंह धइगु चाहिँ मेगु थें नरसिंह धाःसा नि उग्र स्वचे, तर उग्र चाहिँ मखु, थ्व शान्तम्ह नरसिंह जूगु कारणं थ्वयात रोग व्याधिनिसें कयाः प्राकृतिक प्रकोपयात नं बचय् यायेगु लागि थ्व जात्रा न्ह्याका वयाच्वंगु धइगु जनश्रुति नाप थुकिया मूल उद्देश्य थ्व हे जूगु कारणं दक्वसिनं नं थुकी सहभागी जुल धाःसा थ्व जात्रा अझ झःझः धाइ व अझ धिसिलाक न्ह्याके फइ धइगु जिमित विश्वास। थुगुसिया नृसिंह यात्रा मदुम्ह नृपेन्द्र राज शर्माया परिवारपाखें सञ्चालन जूगु खः। जात्रा यायेगु लागि आर्थिक पक्ष नं तसकं हे महत्त्वपूर्णगु पक्ष दु। छुं नं ज्या यायेत आर्थिक पक्ष बमलाः धाःसा ज्या याये थाकु। आः थुकी चाहिँ थौंकन्हय् आः थ्व आर्थिक मन्दी जूगु कारणं थुकी थ्व जात्रा न्ह्याकेत धौधौ जुयाच्वंगु दु। छाय्धाःसा आर्थिक मन्दी, थ्व नाप चाहिँ जात्रा जक यायेगु पति खँ मखु कि जात्रा जुइपिन्त नं उकी चाहिँ जात्रा जू बाबतय् छुं झीसं नके त्वंकेगु ला याये माल। उकिया लागि नं संयोजना थुकी सहभागिता जुइ, संयोजकजनयात चाहिँ छुं थुकी प्रसाद वितरण याये मफुत धाःसा उ जात्रा सहभागिता जुइ कम जुयावनी। अय्जूगुलिं थुकियात चाहिँ धिसिलाक न्ह्याकेगु लागि चाहिँ आर्थिक पक्ष जस्ता नगरपालिकां यानाच्वंगु दु, तर नगरपालिकां गुलि याये माःगु उलि जुयाच्वंगु मदु। नापं आःगु सांस्कृतिक पर्यटन बोर्डं चाहिँ छगू अक्षय कोष दय्का ब्यूगु दु। अक्षय कोष दय्केगु धइगु चाहिँ उकी ब्याजं चले यायेगु धइगु खः। उकी वास्तवय् व ब्याजं थ्व जात्रा सञ्चालन यायेत मगाः। अय्जूगुलिं थुकित सुनानं चाहिँ थ्व जात्रा सञ्चालनय् आर्थिक पक्षय् ग्वाहालि यानादिल धाःसा अझ जिमित चाहिँ थ्व जात्रा निरन्तर रूपं न्ह्याकेगु लागि हौसला प्रदान जुइ। अय्जूगुलिं छिकपिन्सं नं थ्व जात्रायात छुं आर्थिक रूपं तिबः बीगु लागि छिकपिन्सं ग्वाहालि यानादिल धाःसा उकिया लागि नं जिमि यक्व हे कृतज्ञता जुइ। अय्जूगुलिं छिकपिन्सं नं थ्व जात्राया लागि आर्थिक रूपं ग्वाहालि यानादीत इनाप याना। शनिबाः नृसिंह यात्रा पुंचलिं सुरु जूगु खः। यात्राया झ्वलय् प्रत्यक्ष भजन हालाः बाजं थानाः नृसिंह, लक्ष्मी, सरस्वती व प्रह्लाद लिसे अप्सरागण, पुंचलि, गाबा, पिम्बा, क्वन्ति, क्वबाहा, मंगः, लुहिति, इकुबहाल, महाबौद्ध, टंगल, तिछुगलि, हौगः, पूर्णचण्डी लिसे थीथी थासय् यात्रा याइगु चलन दुसा थाय् थासय् पुजा नं फय्केगु खः। नेपाल संवत् 771 दँ अर्थात् विक्रम संवत् 1688 निसें थ्व जात्रा निरन्तर सञ्चालन जुया वइच्वंगु लिखित दस्तावेज दु।